देवि दत्त्वं ॐ नटाजूढसमायुक्तं मध्येन्दुकेतुशेखरं लोचनत्रयसंयुक्तं पुण्येन्दुस्वादिशनानं तप्तो काञ्चवर्णभं सुप्रतिष्ठं सुलोचनं नवयौवनसम्पन्नं सर्ववर्णभूषितं सुचारुदशनं तीक्ष्णं पीनन्नतोपयोधरं त्रिभग्नस्थानसंस्थानं महिषासुरमर्दिनीं मृणालसंस्पर्श दशबाहुसमन्वितं त्रिशूलं दक्षिणं ध्येय खड्गचक्रं क्रमाददौ तीक्ष्णो बाणो तथा शक्तिबाहुशङ्केषु सङ्गतं खेटकं पूर्णचापं च पाशमङ्कुशमूर्धतं घण्टां वा परशु वापि वामेद्यः पतिजयेत् अधस्थानमयीशं तदद्विसंस्करं प्रदर्शयेत् शिरोच्छेद तदत्वानं खड्गपाणिं हृदि शूलेन निर्भिन्न निर्जदन्तविभूषितं रक्तरक्तीकृतं च रक्तविस्फुरितखनं वेष्टितं नागपाशिनो भूकुटीकुटिलननं सपाशवामहस्तेन धृतकेशं च दुर्गया वामदुर्धिधरभक्तं च दिव्यसिंहप्रदर्शयेत् दिव्यस्तदक्षिणं पादं समं सिंहपदि स्थितं किञ्चिदुग्धं तथा वामङ्गुष्ठमहिषपरि स्तोमानं च तद्रूप मुमुरैसन्निवेशयेत् उग्रचण्डप्रचण्डश्च चण्डग्चण्डनायिका चण्डाचण्डवतीश्चैव चण्डरूपातिचण्डिका आविशक्तिविराष्टिभिः सततं परिवेष्टितं चिन्तये सततं देवीं धर्मकामार्थमोक्षदम्।